राम राम। पूर्वांचलनामा भोजपुरी चैनल में आप सबके स्वागत बा। हम हई शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बाद। सपा में असंतोष नइखे, भगदड़ है। उत्तर प्रदेश में बतौर विपक्षी दल बीजेपी पर लगाम लगावे में समर्थ लौके वाली इकलौती समाजवादी पार्टी आजकल अपने ही पार्टी के नेताओं पर अंकुश लगौले में असमर्थ लौक रहल बा। लगातार ओकर नेता लोग पार्टी छोड़ के दूसरे दल में जा रहल बा लोग। पिछले कुछ दिन में ही देखल जा तो पूर्व मंत्री संजय गर्ग, पार्टी महासचिव पूर्व सांसद सलीम शेरवानी, पूर्व सांसद रवि प्रकाश वर्मा, विधानसभा में पार्टी के मुख्य सचेतक विधायक मनोज पांडे, पार्टी के राष्ट्रीय महासचिव स्वामी प्रसाद मौर्य जैसन कद्दावर बड़का नेता लोग पार्टी से किनारा कर रहल बा लोग। जौने तरह से पार्टी के अंदर मौजूद नेताओं में पार्टी हाईकमान के खातिर नाराजगी लौक रहल बा, ओके देख के ही कहल जा सकेला कि पार्टी नेताओं में यह असंतोष जौन बा तो असंतोष नहीं बल्कि पार्टी में भगदड़ मच गई बा। उत्तर प्रदेश विधानसभा में सत्ताधारी बीजेपी के बाद 100 से अधिक विधायकन के संख्या बल पर समाजवादी पार्टी दूसरका बड़की पार्टी है। प्रदेश में कई बार सत्ता संभाल चुकल कांग्रेस और बहुजन समाजवादी पार्टी जैसन पार्टी भी बाड़ी सन, लेकिन वो कुलनी के वजूद खाली नाम मात्र के रह गई बा। कांग्रेस के जहां मात्र 2 विधायक बाणे हुए हैं, बहुजन समाज पार्टी के मात्र 1 विधायक। एक कुल आंकड़ा से ही साफ झलक रहल बा कि प्रदेश में विपक्ष के नाम पर अगर केहू मजबूत बा तो वो खाली समाजवादी पार्टी बा। लेकिन मौजूदा तस्वीर ओकरे भविष्य खातिर बहुत ठीक नहीं खेलौकत। एक एक करके ओकर कद्दावर नेता बीजेपी, कांग्रेस और बीएसपी जैसन दलन की ओर जा रहल बाड़े। ऐसा नइखे कि खाली सपा के साथे ऐसा हो रहल बा, ऐसा अन्य दलन में भी होता और पहले भी ऐसा होत रहल बा। कहे से कि चुनावी मौसम में जब पार्टी अपने नीति विशेष के हिसाब से उम्मीदवारन के चुनले तो में बहुत लोगन में असंतोष होला। ऐसा असंतुष्ट नेता लोग दूसरे पार्टी के दामन थाम लेना। लेकिन इस दिनों जौन सपा के स्तरीय वरिष्ठ नेतावन के पलावन हो रहल बा, उसे आए वाला दिन में पार्टी कमजोर हो सकेले। एकर असर पार्टी के भविष्य के भी प्रभावित कर सकेला। ये स्थिति लगातार नवंबर महीने में से लौक रहल बा। एकर शुरुआत खीरी संसदीय सीट से 2 बार सांसद रहल कद्दावर नेता रवि प्रकाश वर्मा के पार्टी के प्राथमिक सदस्यता से इस्तीफा देले से शुरू भइल है। यह समय वर्मा पार्टी के राष्ट्रीय महासचिव रहना। एक बाद पार्टी के सरकारन में मंत्री रहल संजय गर्ग बुधवार के बीजेपी में शामिल हो गए हैं। कई बार सांसद रहने और पार्टी के राष्ट्रीय महासचिव पद से इस्तीफा देने वाला सलीम शेरवानी भी अब दूसरे दल की ओर रुख कर रहल बा। सपा जब बीते दिन राज्यसभा चुनाव खातिर अपन 3 गो प्रत्याशी उतरलस, तब्बे से पार्टी की असंतोष भगदड़ में तब्दील होत लौक रहल बा। पार्टी के गौर राष्ट्रीय महासचिव और विधान परिषद सदस्य रहने स्वामी प्रसाद मौर्य वो पीडीए की उपेक्षा के आरोप लगा के पार्टी और विधानमंडल दल के परिषद से इस्तीफा दे देना। विधानमंडल में पार्टी के मुख्य सचेतक और रायबरेली के ऊंचाहार सीट से विधायक मनोज पांडे भी पार्टी से असंतुष्ट होकर पाला बदल रहना। ऐसन में जबकि लोकसभा चुनाव के समय नज़दीक आ रहल बा, पार्टी नेताओं में एक तरह के भगदड़ पार्टी के वजूद पर संकट पैदा कर सकला। पार्टी हाईकमान के चाहिए कि समय रहते पे पर अंकुश लगावें। यह कार्यक्रम में आज बस इतना ही। फिर आप सबसे मुलाकात हुई यही चैनल पर, यही समय। तब तक खातिर राम राम।